अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हमारे शो पे फोकस ऐं मां आहियां ज़ुएब ज़रदारी। नाज़रीन, ईरान तरफ़ां पाकिस्तानी हवाई हदुनि जी भञकड़ी कंदे पाकिस्तानी हदुनि में मिज़ाइल फायर कया विया, जंहिंजे नतीजे में 2 ॿारड़ा शहीद थिया ऐं कुझु ज़ख़्मी बि थिया। इन हवाले सां पाकिस्तान सख़्तु रद्दअमल जो इज़हार कयो आहे ऐं अॼु जेको आहे सो ईरानी अमलदार खे तलब कयो वियो परॾे वज़ारत में। उते पाकिस्तान जी परॾे वज़ारत तरफ़ां इहो ऐलान कयो वियो आहे त पाकिस्तान जो जेको सफ़ीर ईरान में मौजूदु आहे उनखे वापसि घुराए पियो वञे ऐं जेको ईरानी सफ़ीर पाकिस्तान में मौजूदु आहे उनखे पाकिस्तान छॾण जो चयो वियो आहे। त इन हवाले सां हाणे कुझु देरि पहिरीं ख़बर आहे त पाकिस्तानी परॾे वज़ीर ऐं ईरानी परॾे वज़ीर जे विच में बि राब्तो थियो आहे। उन हवाले सां बि पाकिस्तान पंहिंजे सख़्तु रद्दअमल जो इज़हार कयो आहे ऐं इहो चयो आहे त जेका जहिड़े नमूने सां इहो हमिलो कयो वियो आहे इहो पाकिस्तान जी जेका सलामती जे ख़िलाफ़ु आहे ऐं इहो पाकिस्तानी जेके हवाई हदुनि जी भञकड़ी करे ॼण त पाकिस्तान जी उन वक़ार खे नुक़सानु रसायो वियो आहे। उन सां गॾोगॾु पाकिस्तान इहो बि चयो आहे त इन रद्दअमल में हर क़िस्म जो पाकिस्तान जेको आहे एक्शन खणण जो हक़ु रखे थो ऐं भरपूर जवाबु ॾियण जो बि पाकिस्तान वटि हक़ु आहे। ऐं उन सां गॾोगॾु जेका सूरत हाल ख़राबु थियण जे करे चीन तरफ़ां पाकिस्तान ऐं ईरान खे सब्र अख़्तियार करण जी अपील कई वई आहे ऐं उनखे चयो वियो त मामिलो जेको आहे सो उहो सब्र ऐं तहमुल सां हल कयो वञे। ॿिए पासे ईरानी परॾे अमलदारनि जो चवणु आहे त कुझु दहशतगर्द हमला जेके आहिनि से उहे ईरान में थी रहिया हुआ, जिन में जेके माण्हू उते मुलविस हुया उनजे असांखे इंफॉर्मेशन हुई, उन बुनियाद ते असां इहो हमिलो कयो आहे। ऐं उन्हनि चयो त ईरान इन शहरनि मथां जेकॾहिं हमला थियनि था उन्हनि खे दहशतगर्दी जो निशानो बणायो वञे थो त ईरान खे इहो हक़ु आहे त उहो उन ते पंहिंजो को कार्रवाई करे। त इन ई मौज़ू ते ॻाल्हि ॿोल कंदासीं, ख़ासि तौर ते ॿई जेके पाड़ेसरी मुल्क इन लेवल ते वञी रहिया आहिनि त इन जा ख़िते जी सूरत हाल ते कहिड़ा असर पवंदा, इन ते असां ॻाल्हि ॿोल कंदासीं। डॉक्टर हुमा बकाई साहिबा सीनियर तज्ज़िया निगार आहिनि, असां सां गॾु टेलीफोन लाइन ते मौजूदु आहिनि। डॉक्टर साहब अस्सलाम वालेकुम। जी वालेकुम अस्सलाम। डॉक्टर साहब, पहले तो मुझे बताइएगा कि पाकिस्तान और ईरान की जो कशीदगी है जो गुज़िश्ता रोज़ हमले के बाद हुई है, तो क्या लगता है आपको कि ये इस तरह दो जो बिरादर मुल्क हैं हमारे, पाकिस्तान और ईरान के वैसे ताल्लुकात भी माशाल्लाह काफ़ी अच्छे हैं, तो ये इस हमले के बाद की सूरत हाल जो है वो भी आपके सामने है, तो क्या हालात हैं, क्या मामलात ये किस तरफ जा रहे हैं? देखिए जी, ये बात तो बिल्कुल वाज़ेह है कि हमारा जो बॉर्डर का इलाका है उसमें पाकिस्तान और ईरान के बीच में माजी में भी ये सिचुएशन हुई है। मुझे याद है कि फरवरी 2019 में बहुत क्रिटिकल सिचुएशन हुई थी और इस ऑर्गेनाइजेशन जिसको वो क्लेम कर रहे हैं हमने उसके ऊपर ये मिसाइल दागे हैं, उसके हवाले से ये था कि उन्होंने कोई 20 ईरानियों को शहीद कर दिया था। तो उन्होंने पाकिस्तान से अपने एतराज़ात जो थे वो बताए थे। पाकिस्तान ने उनको माजी में भी एड्रेस किया है, इस हद तक एड्रेस किया है कि लोगों को पकड़ के ईरान के हवाले भी किया है। लेकिन इस वक्त जो ईरान ने बगैर किसी प्रोवोकेशन के ये अटैक किया है जिसमें तकरीबन 2 बच्चे मारे गए हैं, बच्चियां जख्मी हुई हैं, एक मस्जिद को नुकसान पहुंचा है, ये इसकी तो कोई जस्टिफिकेशन और वजह समझ में नहीं आती है। और इसी वजह से आपने देखा कि पाकिस्तान की तरफ से एक रिएक्शन आया है और उस रिएक्शन में भी बहुत तेजी से हुआ। पहले मजम्मत की गई, उसके बाद डिमाश हुआ, उसके बाद फिर आपने देखा कि दौरे मनसूख हुए, जो सफ़ीर थे उनको वापस बुलाया गया, जो यहाँ पे ईरानी सफ़ीर थे उन्हें भी जाने की हिदायत की गई। अभी लेटेस्ट डेवलपमेंट ये है कि जो जिलानी साहब हैं, जो हमारे केयर टेकर फॉरेन मिनिस्टर हैं, उनकी गुफ्तगू हुई है अपने इरानियन काउंटर पार्ट से और उन्होंने इस बात के हवाले से शदीद गुस्से का इजहार किया है। और ईरान ने भी दावोस में स्टेटमेंट दिया है कि पाकिस्तान हमारा ब्रदर मुल्क है, लेकिन जो इंसिडेंट हुआ है उसकी कोई जस्टिफिकेशन नहीं मिल रही। और देखिए, इस वक्त एक और सूरत हाल भी है जो दुनिया में मेरे और आपके सामने, और वो है मिडल ईस्ट की सिचुएशन। और मिडल ईस्ट की सिचुएशन में जो रेड सी है वहाँ पर तो समझिए कि अमेरिका और हुटीज जो हैं वो तकरीबन हालत जंग में हैं। और अगर अमेरिकन और हुटीज हालत जंग में है तो बहुत लोगों को ये भी पता है कि हुटीज को सपोर्ट हासिल है ईरान की। तो इस पूरी सूरत हाल में ऐसा लगता है कि ये
تقریباً ایک میسج تھا ویسٹرن ورلڈ کے لیے. انہوں نے عراق پہ بھی حملہ کیا, انہوں نے سیریا پہ بھی کیا اور پاکستان میں بھی کیا. عراق اور سیریا تو حصہ ہے مڈل ایسٹرن پالیٹکس کا, پاکستان اس سے قدر علیحدہ ہے. پاکستان کو اسی سمجھیے رو میں کیوں کھڑا کیا گیا؟ کیونکہ عراق میں تو انہوں نے کہا کہ اسرائیل کا کوئی انٹیلیجنس سینٹر تھا, ہم نے اس پہ حملہ کیا. اسی طرح کی سیریا کی کوئی جسٹیفیکیشن ہے, لیکن پاکستان میں تو اس قسم کی کوئی ایلیمنٹ موجود نہیں ہے نا. تو اس وجہ سے ظاہر ہے پاکستان نے ریاکٹ کیا, پاکستان نے غصے کا بھی اظہار کیا ہے. لیکن سب سے اہم بات یہ ہے کہ اس میں ایسکلیشن نہیں ہونی چاہیے, کیونکہ جو بھی اس وقت گلوبل پالیٹکس ہے, پاکستان کسی کانفلکٹ کا حصہ نہیں بننا چاہتا. نہ پاکستان وہ اسٹیٹ بننا چاہتا ہے جس کو امریکہ یا ایران کوئی ایسی پاور دیکھے جہاں یہ تھیٹر آف وار کھلے. میرا خیال ہے کہ یہ کنسرنز ہیں اور انہی کو ایڈریس کرنے کی کوشش کرنی چاہیے. بہرحال ان پرووکڈ اٹیک تھا, پاکستان کی ٹیریٹوریل سوورینٹی کو وائلیٹ کیا گیا ہے, اور پاکستان کا جو غصے کا اظہار ہے وہ بالکل بجا ہے. اچھا ڈاکٹر صاحب, یہ تو بالکل صحیح ہے کہ پاکستان کا جو ریئیکشن ہے وہ بالکل فطری رد عمل ہے, اور وہ آنا بھی چاہیے, کیونکہ یہ صرف ان 2 بچوں پر اٹیک نہیں ہے بلکہ پاکستان کی سلامتی کو بھی اس میں ظاہر ہے اس کو نشانہ بنایا گیا ہے. تو یہ ویسے کیا اس حوالے سے جو انٹرنیشنل قوانین ہیں وہ کیا کہتے ہیں کہ بس آپ کو اگر اطلاع ہو کہ کہیں کوئی آپ کے دشمن کسی اور ملک میں ہے تو آپ اسی طرح اٹیک کر دیں گے, یا اس کا کوئی اور کیا طریقہ کار ہوتا ہے کہ کس طرح؟ انٹرنیشنل قوانین تو جو غزہ میں ہو رہا ہے اس کے بعد ان کی تو کوئی سوچ فہم ہی نہیں رہی نا جی. تو اب تو انٹرنیشنل قوانین کا حوالہ دینا جو ہے وہ مسئلہ ہو گیا ہے. اور چین کا بھی سٹیٹمنٹ آیا ہے کہ کشیدگی میں اضافہ نہ کریں اور پاکستان تھوڑا اسٹریٹجک ریسٹرینٹ کا مظاہرہ کرے. لیکن پاکستان اسٹریٹجک ریسٹرینٹ کا مظاہرہ صرف اس وقت تک کر سکتا ہے جب تک پاکستان کے ریسٹرینٹ کو یہ نہ سمجھا جائے کہ وہ اس کی کمزوری. صحیح. اچھا اس کے ساتھ جی ڈاکٹر صاحب ایک چیز یہ ہے کہ آپ دیکھیں کہ ایک طرف جو رشیا یوکرین کے اندر معاملات جو چل رہے ہیں, کشیدگی, پھر آپ فلسطین اور اسرائیل کو دیکھ رہے ہیں, اور کچھ اور ممالک میں اس طرح کی چیزیں چل رہی ہیں, تو یہ ہمارا خطہ کیا اسی طرف دھکیلا جا رہا ہے اس کو, یا یہ اس کا آغاز ہے اس طرف جا رہے ہیں, یا ہمیں اس ساری صورتحال سے بچنے کے لیے کیا کرنا چاہیے؟ پاکستان کی کیا اسٹریٹجی ہونی چاہیے؟ میں آپ سے گزارش کی نا کہ اسٹریٹجک ریسٹرینٹ کا مظاہرہ کریں, اور پاکستان نے اس وقت یہ نہیں کیا جو پاکستان کر سکتا تھا کہ میزائل کے بدلے میزائل داغے. پاکستان نے ڈپلومیٹک رسپانس دی ہے, مذمت کی ہے, اور جو ڈپلومیٹک ٹائز ہیں ان کو ختم کیا ہے. یہ ایسکیلیشن ٹو دا فرسٹ لیول ہے. پاکستان ایک دم جارحیت کا جواب جارحیت سے بھی دے سکتا تھا, لیکن اس حوالے سے میرا خیال ہے یہ پاکستان نے یہی پاور کرانے کی کوشش کی ہے کہ مسائل کو ڈپلومیٹک فرنٹ پہ حل کیا جائے. پھر جو کیئر ٹیکر فارن منسٹر ہیں امیر جیلانی صاحب, وہ بہت منجھے ہوئے بہت سینئر ڈپلومیٹ ہیں, انہوں نے بات کی ہے اپنے کاؤنٹر پارٹ سے. یہ تمام باتیں اس بات کی طرف اشارہ کرتی ہیں کہ پاکستان ایک ریڈ لائن تو یہ ڈرا کرنا چاہتا ہے کہ یہ ریپیٹ نہ ہو, لیکن یہ بھی چاہتا ہے کہ گراؤنڈ پہ ایسکیلیشن نہ ہو. اچھا اس کے علاوہ میڈم ایک چیز یہ ہے کہ پاکستان کے کیونکہ ظاہر ہے ایران کے ساتھ کسی حد تک برادرانہ تعلقات تو ہیں, ویسے ایران جو ہے ویسے بھی عالمی سطح پر تو بہت ساری چیزوں کو فیس بھی کر رہا ہے, تو وہ اس طرح کا ملک جو عالمی لیول پر اکیلا ہو, وہ ایک آدھ ملک سے اس کے اچھے تعلقات ہیں, وہ اسی سے ہی لڑ پڑے, تو مطلب یہ کہ وہ پھر ملک آخر چاہتا کیا ہے کہ یہ جو 1-2 ممالک اس کے دوست ہیں وہ بھی نہ رہیں؟ دیکھیے میں نے آپ سے گزارش کی نا کہ ایران میں نہیں سمجھتی کہ یہ حملہ پاکستان پہ کیا ہے, یہ اس نے کوئی سگنلنگ کرنے کی کوشش کی ہے, لیکن بہرحال پاکستان اس کو اپنی ٹیریٹوریل سوورینٹی کی وائلیشن سمجھتا ہے. اور آپ دیکھیں پاکستان کے لیے بھی بہت کمپلیکیٹڈ سچویشن ہے, کیونکہ آپ نے دیکھا کہ فورن انڈیا میں اس کے حوالے سے ہمارے یہاں بعد میں ہائپ بنی ہے, انڈیا میں پہلے ہائپ بن گئی. تو یہ جو خطے کی صورتحال ہے اس پر ہم پاکستان کی بھی نظر ہے. ایران نے در اندازی کی ہے اور اس کا جواب پاکستان زیادہ مشکل دے سکتا تھا, لیکن ابھی تک ڈپلومیٹک فرنٹ پہ دے رہا ہے.
اچھا ویسے میڈم ایک چیز یہ کہ کیونکہ ہماری سرحد ملتی ہے اور وہ جو بلوچستان ہمارا ہے ویسا ہی ایک بلوچستان ان کی سائڈ پر بھی ہے، اور زیادہ تر جو ہے وہ معاملات یہیں پر خراب اسی خطے علاقے میں نظر آتے ہیں، تو کیا اس طرح کی کوئی چیز ہو سکتی ہے کہ دونوں ممالک بیٹھ کے کوئی ایسی پلاننگ کریں تاکہ اگر دیکھیے ادھر وہ موجود ہے، یہی تو زیادہ لمحہ فکریہ ہے نا. ہمارے بارڈر مینجمنٹ میکینزمز ان پلیس ہیں، ہماری ایک پیس کا معاہدہ بھی ہے. صحیح. ہم تو بات کر رہے تھے ٹریڈ کی، اس وقت وفد وہاں موجود تھے. چابہار میں جو پورٹ ہے وہاں پر ہمارے ٹریڈ ڈیلیگیشنز موجود تھے. تو ان تمام چیزوں کا ادراک کیے بغیر ایران نے یہ پرووکیشن کی ہے. ہم تو اس وقت ہمارے لوگ تھے جن کو ہمیں ایران سے واپس بلایا ہے. صحیح. کہ ہم تو چاہ رہے تھے کہ تجارتی تعلقات ہوں. بارڈر مینجمنٹ میکینزمز کے حوالے سے بہت کوشش کی گئی ہے، لاسٹ گورنمنٹ نے بھی کی تھی، یہ والی گورنمنٹ بھی کر رہی ہے. لیکن دیکھیے یہ پرووکیشن جو ہے یہ ایران کی طرف سے آئی ہے اور ان پرووکڈ آئی ہے. ایسا نہیں ہے کہ گراؤنڈ پہ کوئی واقعہ ہوا اور اس کے نتیجے میں ایران نے یہ کیا. تو یہ صورتحال کو لارجر کینوس کے طور پہ دیکھنا چاہیے، اور پاکستان ابھی بھی اسٹریٹجک ریسٹرینٹ کا مظاہرہ کر رہا ہے تاکہ جو گلوبل کانفلکٹ ہے وہ اس میں نہ شامل ہو جائے اور ایک ایسکلیشن آف وائلنس نہ ہو جائے. ٹھیک ہے ڈاکٹر عما بقائی صاحب بہت شکریہ آپ نے ہمیں وقت دیا. ویورز اسیں ॻाल्हि करे रहियासीं अॼु ईरान तरफ़ां जेका पाकिस्तान जे हवाई हदुनि जी ख़िलाफ़ वर्ज़ी कई वई आहे ऐं उन में हमिलो करे ॿारनि खे मारियो वियो ऐं कुझु ज़ख़्मी बि थिया. पाकिस्तान उन ते सख़्तु रद्दमल जो इज़हार कयो आहे ऐं ईरान जेको सफ़ीर पाकिस्तान में मौजूदु आहे उनखे मुल्क छॾण जो चयो वियो आहे ऐं तेहरान में जेको पाकिस्तानी सफ़ीर मुक़ररु आहे उनखे पाकिस्तान वापसि अचण जो चयो वियो आहे. सूरतहाल हिन वक़्तु जेका आहे सा सफ़ारती सतह ते ॿिन्ही मुल्कनि जे विच में ख़राब थी चुकी आहे ऐं ईरानी अमलदार खे बि हिते पाकिस्तान में परॾेही वज़ारत में तलब करे उनखां सख़्तु पुछाणो कयो वियो आहे. ऐं इन हवाले सां चीन जे तरफ़ां कोशिशि थी रही आहे, ॿिन्ही मुल्कनि खे चयो वियो आहे त उहे सब्र जो मुज़ाहिरो करे ऐं डिप्लोमेटिक तरीक़े सां इन मसइले जो हल कढनि. पाकिस्तान इन में को शक कोन्हे त उन जारियत जो जवाबु जेको आहे सो उन मिज़ाइल हमले सां कोन ॾिनो आहे ऐं बल्कि उनजो जवाबु डिप्लोमेटिकली जेको तरीक़ो आहे उन सां ॾिनो आहे. त सफ़ारती नमूने सां जेके सफ़ारती आदाब आहिनि उन्हनि जो ख़्यालु कंदे उनजो शयूं पाकिस्तान जी तरफ़ां उहे क़दम खयां पिया वञनि. बहरहाल ॿिन्ही मुल्कनि खे इन हवाले सां ज़रूरु ॾिसणु खपे ऐं पाण में हिकिड़ा पाड़ेसरी मुल्क बि आहियूं ऐं पाकिस्तान ऐं ईरान पाण में तमामु वेझा हुन जा सुठा जेके आहिनि से लाॻापा बि आहिनि. त अहिड़ी सूरत हाल में इन में को शक कोन्हे त ईरान जे तरफ़ां मुकमल नादानी जो मुज़ाहिरो कयो वियो आहे ऐं जेकॾहिं उन वटि के अहिड़ा इतला हुया बि सही त उनखे पाकिस्तान सां हुकूमत सां ज़रूरु राब्तो करणु खपे हा, उनखे ॿुधाइणु खपे हा ऐं ईअं ई पाण मुरादो ई कंहिं ते हमिलो करे ॼण इहो उनखे मुल्क जे मथां हमिलो ई तसवुरु करे सघिजे थो ऐं उनजी ज़ाहिर आहे मुल्क जी सलामती ऐं उहा जेका उनजो जेको दिफ़ाई सिस्टम आहे उहो चैलेंज थिए थो. ऐं उन सां गॾोगॾु भारत जहिड़ा जेके पाकिस्तान मुख़ालिफ़ मुल्क आहिनि उहे इनखे तमामु हिकिड़ो वॾो शो करे हाईलाइट करे रहिया आहिनि त पाकिस्तान जे ॼण त माना पाकिस्तान जे मथां को हमिलो थी वियो आहे. पर सूरतहाल जेका आहे सा उहा अहिड़ी ज़रूरु थी वई आहे त पाकिस्तान उन जो जवाबु जज़्बाती तरीक़े सां न बल्कि सफ़ारती तरीक़े सां ॾेई रहियो आहे ऐं इहो ई हिकु बहितरु अमल आहे. ब्रेक जो वक़्तु आहे, ब्रेक वठूं था, ब्रेक खां पोइ वरी सां